जेठ जतरा कर तैयारी कर लेकर जितना भी हमरे कर पढ़ाध्यक्ष जी, महतो, पहान, पुजार, भंडारी, पानी भरवा, जितना भी सामाजिक अगुवागण है और हमरे कर माए बाप, भाई बहन और हमरे कर प्रेम जी, मीडिया प्रभारी, सबे मन के हमारे बेट से जोहार है, जय धर्मेश है। तो हमरे मने भरनो करीस जेठ जतरा के, जे कि भरनो के 21 पढ़ा कर नाम से जानल जाएला और 21 पढ़ा कर अंतर्गत में हमरे कर तमाम बहुत सारा गांव है, लेकिन इस 21 पढ़ा के हमरे मने संगठित करे कर प्रयास में है और बहुत दिन से हमरे प्रयास करत ही। और ये जे पढ़ा जे है 21 पढ़ा, उ हमरे कर आए, जब हमरे के जानने कर प्रयास करीला तो उकर में मिलेला कि हमरे कर जब 21 पढ़ा के टूट के कहीं 12 पढ़ा बन जा है, कहीं 7 पढ़ा बन जा है। इस तरह से 21 पढ़ा कर गांव हमरे कर बहुत ही टूट फूट हो जा है। लेकिन हमरे मन जब पढ़ा व्यवस्था के चलाए कर प्रयास करत ही या तो जतरा के हमरे मन लगाए कर प्रयास करीला, तो जतरा के समय ही हमरे एकजुट होविला और जे हमरे कर जे सुशासन व्यवस्था है या पढ़ा व्यवस्था है, तो कोई भी व्यवस्था के चलाए के लिए उस व्यवस्था कर गार्जियन होवेला। जैसे कि गांव के चलाए के लिए महतो, पहान, पुजार, भंडारी, पानी भरवा, करटाहा, इस तरह से समाज कर बहुत सारा समाज कर जे अगुआ हुए ना, व्यवस्थापक हुए ना, उस प्रकार से पढ़ा व्यवस्था के चलाए के लिए आज उकर में भी पढ़ा राजा होवेला, दीवान होवेला, कोटवार होवेला, करटाहा होवेला और भी पदधारी होवे ना। लेकिन आज हमरे मने इस जेठ जतरा के जब भी आवेला, कुछ प्रयास भी हमरे कर ली कि हमरे मने 2022 में कि जे पढ़ा कर जे हमरे कर व्यवस्था है, उस व्यवस्था के चलाए के लिए पढ़ा राजा कर चुनाव करब, दीवान कर, कोटवार कर, हर चीज कर पदधारी और ऊ जे 21 पढ़ा कर जे संगठन है, कमेटी है, उकर हमरे निर्माण करब, ताकि जे भी हमरे कर जे ग्राम सभा आइज चलत है या पेशा कानून के तहत में जे भी आइज हमरे के अधिकार मिल है, तो यही हमरे कर जे भी पूर्वज कर चलाल व्यवस्था, आदिवासी मन कर जे हमरे कर स्वशासन व्यवस्था रहे, तो कोई भी लड़ाई झगड़ा होतलक किसी भी अगर गांव में होलक, जब गांव में समस्या कर समाधान नहीं होलक तो वो मने एक पढ़ा में जात रहे। अगर कोई 5 पढ़ा करते है तो 5 पढ़ा में जात रहे। अगर 7 पढ़ा करा वहाँ, अगर 5 पढ़ा से नहीं होलक तो 7 पढ़ा में जात रहे। और इस तरह से हमरे कर जब भरनो प्रखंड में 21 पढ़ा कर जब यहाँ पर बात आवेला और हमरे शादी और बिहा में ही हमरे मने जब नेक नियम में आवेला बात, तो कितना पढ़ा कर है, तब उस समय याद करेला कि नहीं, हमरे तो 21 पढ़ा कर है। तो उकर माध्यम से पारंपरिक रूप से हमरे मने याद करीला समधी जोरे में उस समय हमरे कर आदमी कितना पढ़ा है, तो कितना पढ़ा कर है, वो चीज में अपन पढ़ा कर नाम लेवल जाएला और याद करल जाएला। तो आई वो व्यवस्था के हमरे के चलाना है, तो हमरे के पढ़ा राजा, दीवान, कोटवार, ये चीज कर गठन करे के पड़ी। और जितना भी हमरे कर कुछ कुछ हमरे मने गांव हमरे मने लिस्टिंग कई ही हमरे कर, जैसे कि 7 सरना भरनो है, हमरे कर 7 सरना कर गांव है और 7 गो सरना में राजस्व ग्राम एक ही है। लेकिन इकर में हमरे मने जब देखीला और तर्क वितर्क करीला, तो हमरे कर यहाँ परी भरनों में 5 पढ़ा कर हमरे कर संगठन दिखेला। हमरे कर यहाँ पर भरनो, टेटंगा टोली, पोखरा टोली, मासूर टोली, नावा टोली जे पढ़ा है, हमरे कर एक जे हमरे कर एक खोड़ा पढ़ा है। तो हुआ पर देखीला तो हमरे कर उ है माठ तुरी अम्बा कर पढ़ा है। तो एक पढ़ा हमरे हो गेली, एक पढ़ा, दू पढ़ा हो गेली। दूसरी बात है कि अगर हे टोली हमरे कर देखीला, हुआ दू गो सरना है, तो हुआ करके देखीला तो वो मने है कि हमरे कर बड़ा तुरी अम्बा कर पढ़ा है। तो इस हिसाब से दू गो पढ़ा हिने तैयार हो गेले। तीसरी बात है कि अगर हमरे कर बोड़ो के लेवीला तो एगो पढ़ा बोड़ो है, तो हुआ पढ़ा कहाँ है? तो कुम्हरो है का दादा, मने कुम्हरो है। आधा है। आधा नहीं, कैसे? आधा कुमरो है। तो आइज आइज मान लेथी कुम्हरो कर पढ़ा हो गेला, बोड़ो और कुम्हरो कर पढ़ा हो गेला। और देखीला कि गाढ़ा टोली कर पूरा पड़ेला। गाढ़ा टोली कर कौन पढ़ा है? तो गाढ़ा टोली कर देखीला तो हमरे कर सुपा है। सुपा गांव जे है, सुपा है। और पंडरनी के जब हमरे कहिला, पंडरनी भी एगो है, तो हुआ भी आज देखीला, हुआ भी जब जाने कर प्रयास करीला तो ऊ मेन बताए ना कि नहीं, हमरे कर पढ़ा हमरे कर सुकरुटू है। तो इस तरह से हमरे देखीला कि भरनो पांच गो पढ़ा के ऊ कोई भी आपन जतरा हो, सेंद्रा हो या तो हमरे कर जे जनी शिकार होला, तो ई पढ़ा व्यवस्था कर माध्यम से 12 साल में जे भी जनी शिकार भी आवेला तो वो मने उस गांव में जाए ना, अपन पढ़ा जगह जाए ना। यही नहीं सही बात है? तो आज वो चीज के देखा, हमरे कोई भी खोढ़ा के पढ़ा के खोजत थी तो जे हमरे कर अपन गांव है और जहाँ से कैसे आना है या कौन पढ़ा है, से नहीं हम खोजब। तो इस तरह से हमरे कर तो 10 गो हमरे मने भरनवे में पांच गो पढ़ा हो गेली और मान लेते अलग से पांच गो हो गेली। दूसरी बात हमरे मन।